पूरा दुनिया में हलचल तब मच गई जब अमेरिका के आसमान में एकाएक प्रलय विमान दिख गई। यानी अमेरिका के सबसे विनाशकारी जहाज जब दिखेला तो समझा कि पूरा दुनिया में कुछ न कुछ होखे वाला बा। और ये जहाज के नाम है डूम्सडे प्लेन। ये जहाज के क्षमता ये है कि अगर ये देश पर परमाणु हमला भी हो जाओ, मिसाइल से लगातार अटैक भी होके लगे, तभी ये प्लेन के कुछ नहीं के हो सकत। और एक राष्ट्रपति, ये देश के राष्ट्रपति, रक्षा मंत्री और वो जाके सैन्य अधिकारी ये प्लेन में बैठ के आसमान से ही पूरा सिचुएशन के मॉनिटर कर सकत हैं। असल में ये सिचुएशन तब बनल जब 18 जून दिन मंगलवार के शाम 6 बजे से लेके 10 बजे तक ये डूम्सडे प्लेन जो बानू आसमान में देखल गई, वो भी बिना रूटीन के। मतलब ये ना कि अपना जांच ओच खातिर जात रहे से लौक गई। एकर अपन हाई अलर्ट मूड में रहे, काहे कि एकर कॉल सेंस जौन बानू 01 रहे। अगर ये अपना डेली रूटीन खातिर जाइत या ऐसे ही नॉर्मल एकर रहित तो एकर कॉल सेंस ऑर्डर 06 रहित। अच्छा, एकरा से लेके के पूरा दुनिया में हलचल काहे दिखल, काहे कि ओकरा जस्ट एक दिन पहले अमेरिका के राष्ट्रपति ट्रंप ईरान के सीधा सीधा धमकी दिले कि अनकंडीशनल सरेंडर माने बिना शर्त ईरान के समर्पण करे के पड़ी। और ईरान भी तुरंत पलटवार कर दिलस अमेरिका पर कि ऐसा कुछ भी नहीं खे और अमेरिका के एकर खामियाजा भुगते के पड़ सकता अगर कोनो तरह के एक्टिविटी होता अमेरिका के तरफ से। तो ये चीज़ के देखते हुए जौन बाटे ई विमान के देखला के बाद पूरा दुनिया जौन बाटे सोचे लागल कि कहीं युद्ध में अमेरिका कूदत नहीं खे नू। लेकिन ओकरा अगला ही दिन अमेरिका के व्हाइट हाउस के द्वारा बयान जारी हो गई कि ईरान और इजराइल के बीच जौन युद्ध होता ओकरा में अमेरिका कूदी कि ना कूदी, एक डिसीजन अभी अगला 2 वीक के बाद हुई, 2 सप्ताह के बाद हुई। अच्छा, ये जौन डूम्सडे जौन प्लेन बा एकर असली नाम है बोइंग E-4B, जौना के अमेरिका के ही कंपनी जौन बाटे बोइंग कंपनी बनैले बा। और एकर क्षमता बा ई कि 35 घंटा तक परमाणु अगर हमला हो रहा बा तबो, मिसाइल हमला हो रहा बा तबो आसमान में 100 से ज़्यादा लोगन के लेके उड़ सकता और आसमान में ही फ्यूल भी, तेल भी भर सकता। यानी कि युद्ध के समय राष्ट्रपति, रक्षा मंत्री और सैन्य अधिकारी सब मिलके में बैठ के पूरा स्थिति के कंट्रोल कर सकताने। एकरा पर 67 से ज़्यादा जौन बाटे एंटीना और सैटेलाइट लागल बा ताकि पूरा दुनिया के जौन बा सूचना लिहल और दिहल जा सके। तो ई जहाज जौन बा अमेरिका के पास ही बाटे और 4 पीस बाटे और ई सबसे विनाशकारी जहाज होला। ई दिखेला मतलब कुछ ना कुछ होखे वाला बाटे। तब देखल जाओ एकर का मतलब निकलत।